एला कहिथे तीन तूफान। अरे मोर भाई, ये तीन तूफान का हे? अरे छोटे, तीन तूफान बहुत खतरनाक चीज होथे, अगर जान डरे तो फिर जा जुवा दे। अरे यार चंदोला के आत्मा, ये तीन तूफान ला छोड़ तैं, ये छकनक छकनक के का इरादा हे? अरे का बोला मेरे भाई, छकनक छकनक, तिन्नड़ गद्दड़, धक्किन चपक, डिही किटी किटी, ये सब एक ठन म्यूजिक हे मेरे भाई, लेकिन अलग अलग गाना में चलथे, एक एक गाना में एक साथ ये म्यूजिक ह नहीं चले। लेकिन संगी, काबर नहीं चले? अरे यार छोटे, ये बात ला भगवान डुप्लीकेट बता सकत हे। भगवान भी डुप्लीकेट होथे? त तोला का लगिस, ओरिजिनल होथे? अरे ओरिजिनल दिखाई नहीं दे मेरे भाई, लेकिन डुप्लीकेट चारों जगह हे। पूछ कैसे? वो बन के घूमत हे, ये बन के घूमत हे, हैं? एकदम से भगवान के वेशभूषा लगा हे, साधु सन्यासी के वेशभूषा लगा हे, लेकिन मन में कपट हे मेरे भाई। लेकिन यार, एला पहचानबो तो पहचानबो कैसे? अरे यार छोटे, बहुत बड़ी चीज थोड़ी हे मन ला पहचानना यार। अरे ये मन उल्लू बनाथे, घुघुआ बनाथे, समझत हस, बेवकूफ बनाथे। का बनाथे? बेवकूफ बनाथे, उल्लू बनाथे, घुघुआ बनाथे। बिल्कुल सही बात मेरे भाई। ये मन का बोलथे मालूम हे? ऐसे हो जाही, वैसे हो जाही, 5 हो जाही, 15 हो जाही, तोर पर ये संकट हे, वो संकट हे, 5 हे, 15 हे। लेकिन यार, तकलीफ म रहिबे त माने ल पड़थे। अरे वही तो समस्या हे छोटे। अरे मेरे भाई, काबर कहे गए हे, मुसीबत के घड़ी म, अरे गधा ल बबा बनाए ल पड़ जाथे। लेकिन बबा बना त हमेशा के लिए नहीं। अरे थोकन अपन काम बुता के निकलत ले बना न गा। अरे का हे उल्लू घुघुआ बनाने वाला ला का अपन त बबा बनाबे रे पगला। लेकिन ओमन ये कर देबो, वो कर देबो, तंत्र कर देबो, मंत्र कर देबो, निपोर कर देबो, चंदोर कर देबो, ऐसे कहिथे। अरे मोर भाई, ओकर तंत्र मंत्र में एतका कन शक्ति रहतिस, अरे वो ह काबर गरीबी रेखा के नीचे में चाउर ल उठातिस रे? अरे मेरे भाई, ये उल्लू घुघुआ बनाने वाला आदमी, अगर ओकर मंत्र में एतके शक्ति रहतिस, अरे पैसे ला छाप डारतिस। अरे छाप डारतिस ना भाई, सीधा का हटाहट हटाहट मशीन में छाप डारतिस, मशीने ल उड़ा के ले आतिस, लेकिन होथे कइसना? नहीं होय। अरे मेरे भाई चंडोला के आत्मा, तैं तो बिल्कुल सही बात ला बोले। छोटे, त तोला का लगत रिहिस हवय? मैं तोला उल्लू घुघुआ बनाने वाला दिखथों यार? अरे मैं आँखी खोलने वाला आदमी हूँ दूसरे के, भले अपन आँखी ल भी मूंदे हों। त मेरे भाई, ऐसना मन से का व्यवहार करना चाहिए, का करना चाहिए, कुछ बता मेरे भाई, मोर समझ में नहीं आत हे यार। अरे ऐसना मन ला घिल्ला घिल्ला के दिन मेरे भाई, कोपर टाइप के यार, ऐसा मजाक थोड़ी है। घर में आथे, ये हो जाही, वो हो जाही, 5 हो जाही, 15 हो जाही, तोर गर्दिश में सितारा फितारा निपोर चंदो रमका ढमका कहीं ना, तोला साफ शब्द में एतके बोल दे। तैं काबर भीख मांगत हस? एतके बड़ ज्ञानी हस त। अरे तैं काबर में मांगे आस? ओए में ला बाबा, इंग चिंग पोंग चिंग, आ मोर घर में, ऐसे करे तोर घर में पैसा बरसतिस। अरे यार, बिल्कुल सही बात कहे यार। अरे तभो तो आदमी मन नहीं माने गा। अरे एतके बड़े ज्ञानी हे, एतके बड़े भगवान के भक्त हे, तो भगवान ल अपन कहे, हे भगवान, 80 मंजिल के मोर घर बन जाए, बना के बता दे वो। अरे भगवान के भक्त नहीं गा, बइगा बनथे। अरे बइगा नहीं, बेवकूफ बनाथे तुमन ला यार। भला लगे हे, 5 लगे हे, 15 लगे हे, मैं बताथों मेरे भाई। अरे वो ला कहि के देखना तो है यार, ये हो जाही, वो हो जाही, 5 हो जाही, 15 हो जाही, कथे ना, साफ शब्द में बोल ना मेरे भाई। का बोलों? ओला एतकेच बोलता है, पैसा कौड़ी नहीं है मोर सो, समस्या के समाधान बता, जौन आबिस ताबिस देना है, 5-15 देना है, ओला दे डारता है। कहाँ फेर वो तुरंत अपन औकात में ही, का बोली, बिना पैसा के कुछ नहीं हो सके। लेकिन यार वो पैसा नहीं मांगिस यार, बोकरा मांगे रहिसे। हाँ, मोर भाई, बोकरा तो फ्री में आथे यार, जाओ, जाके ले आगा, कोनो मिल लेगा। नहीं, नहीं, बिल्कुल ठीक कहे। आज के बाद ये ईगा बईगा 5-15 के चक्कर में बिल्कुल नहीं रहे। तो मोर आँखी खोल दे मेरे भाई चंडोला के आत्मा, ये है सही बात।